आज हो गए है दूसरा दिन और मैं बनाऊँ पोहा। पोहा के नाश्ता होवत हे। और दिवाली तिहार के दूसरा दिन गोवर्धन पूजा होथे, लेकिन आज सूर्य ग्रहण के कारण गोवर्धन पूजा नहीं होता। आज बीच में ब्रेक मिले हे सबला त्योहार मनाए के। तो आज भी बहुत सारा फन होही। देखूँ, अगर कोशिश करूँ ये ब्लॉग में डाल सकूँ, अगर ये ब्लॉग लंबा हो जाही तो आप मन अगले ब्लॉग में देख लूँ। तब वैसे आज छुट्टी के दिन है, कल है गोवर्धन पूजा। तो आज हमन हा पोहा खात हन, ओकर बाद जाबो नहाए बर, नरवा जाबो। अउ ओकर बाद देखथन, पाटन भी जाना है, फिर कहीं अउ भी चल देबो। तो आप सब ला साथ साथ में दिखात जाहूँ। तब तक नहीं। ये तीन जन गरीब मन खाना खात हे, मतलब पोहा खात हे। चलो, मिलता हूँ आपसे। ये हमन चले नहाए बर, नहाए बर हमन नरवा जात हन। और ये तो गांव का मजा है। कौन कौन अपन शहर में रहत हो, अपन लोग गाँव जात हो, तालाब जात हो, कहीं जात हो, नहाए बर, ए भाई, धीरे चला रे। बढ़िया लगी। ए, नरवा, नरवा पहुंच गए ना हमन। ये दे, तीन झन हुआ है नहाए बर। जाने के लिए रास्ता नहीं बना है गाइस। तो अगले साल बनेगा कि नहीं बनेगा गाइस? बताओ गाइस। ये गांव हरस कि नो हरस? अबे मैं डूबूं कि नहीं, मैं पूछ रहा हूँ। बे, ओदे मेर गड्ढा है। ते खड़े पे नहीं डूबस ते। है गड्ढा। हाँ, ओदे मेर है, ओदे मेर। अब यहाँ पे हमन नहाबो गाइस। गाइस। पानी ठंडा है कि नहीं? ये हमर गांव के दाऊ आदमी है। और ये दे, अथाह पैसा दोनों झन के पास। मुद्दा मतलब है, मैं कपड़ा निकाल ये दोनों झन के पास अथाह पैसा है। केवल कंजूसी छा है। हाँ। ओ दे, ओ दे, ओ दे। और फिर बीच में कुछ नहीं शूट कर पाहूँ। और ये हमन आ गए हन भैया के घर घूमे बर, भैया मन आए हैं तो ओकर मन घर घूमे बर गए रहेन और शाम को हमन गुपचुप खाथन ओकर गाँव के। त सब झन जानथव कि तिहार बार के तेलहा रोटी नहीं बनही त तिहार अधूरा रथे। तो लक्ष्मी पूजा के बिहान दिन वाले के ये ब्लॉग देखत हव आप। अउ वो दिन जो है कोई भी त्यौहार नहीं रहिस हे, खाली पीली ठलहा राम रहेन और रोटी नहीं बने रहिस त्यौहार के, तो ये रोटी बनत हे। देखो का का रोटी बनात हव वो, का रोटी बनात हव? बिड़िया। अउ? नमकीन। ओके, अउ ये हमर चाची सेकत हे, ये दे। अउ ए मोर मम्मी हे, एमन एकर सन बनाए लगत हे। अउ अभी बनाए नहीं लगत हे, बस वीडियो लेत रहे तो आग बैठ के। नहीं, हमन बनावत हवन। तो ये रोटी बनात हन हमन ह। अउ आज दिन भर में तो व्लॉग नहीं ले हूँ, कुछ कुछ शॉर्ट डाले हूँ, आप मन देखे हो। तो ये देखो, तो ये कुछ बिड़िया सेका गे हे, ये कुछ बिड़िया बनत हे, एमन बनावत हे। और ये नमकीन हे, एला भी सेक चुके हन। और आधा बिड़िया सेकाए बर कढ़ाई में गे हे। नमस्कार, जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। और आज है गोवर्धन पूजा, त सबले पहली आप सब ला गोवर्धन पूजा के गाड़ा गाड़ा अउ चरिहा चरिहा बधाई है। आज गोवर्धन पूजा के दिन स्पेशल सब्जी बनथे, जिमी कांदा, कोचई अउ कुहड़ा के, त बस ओकरे तैयारी चलत हे। ये दे, अउ एती बर आगी सिपच गे, हमन चूल्हा में खाना बनात हन। अउ अभी मैं जिमी कांदा तलहूँ, आप सब ला दिखाहूँ। त गोवर्धन पूजा के दिन हमन अपन देवता मन में हूम जलाए जाथन पूरा गांव के। तो अभी हमन आगी लेके बस गांव में देवता मन में घूमबो अभी। तो बस यहीं से शुरुआत करत हन। पाटन। पाटन काबर जाबे यार? हाँ, वो पूछ रहा था पीछे वाला। हाँ, हाँ, लोग का बना लो। कंटेंट तो चाहिए ना मेरे को। Content, content, bro. बोलो तो फिर। तो गाइस, तोड़ना पड़ रहा है यहाँ पर, तो देखना जैसे कि आप लोग। आराम करे ना। ये देखे तो पेड़। पेड़, उनको तो पता ही नहीं है कि ये पेड़ है। अरे, ऐसे ऐसे वृक्ष बहुत कम देखने को मिलते हैं। झुन्ना बनाना नहीं, मैं छत्तीसगढ़ी में। झुन्ना, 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 झुन्ना। झूलना झूलूगा। ये देखो, ये देवता ला। वाह। अभी गांव के देवता में हूम देके हमन जात हन मंगलू देवता, जेन देवादा में है, और बहुत मान्यता है देवता के। और हमन हमेशा से, बहुत दिन से हमन हा जावत हन, हमन देवारी के दिन, मतलब गोवर्धन पूजा के दिन हमन हा जाथन वहाँ पे हूम दे बर, और होली में भी हमन जाथन। तो अभी नारियल वगैरह तोड़ के फिर आबो। और बस गोवर्धन पूजा के यही मज़ा है सुबह कन के हमन मन के कि एती वेती देवता मन में नारियल तोड़े बर, हूम दे बर जाथन। और बहुत अच्छा खेत खार से हमन गुजरत हन। आप ला मैं क्लिप दिखाता हूँ, आप देखो। तो हमन पहुँच गए मंगलू देवता, और मंगलू देवता वो वहाँ पे आधा दूर तक गाड़ी म हन, और फिर यहाँ पे बहुत रास्ता इससे, तो यहाँ पे पैदल जाए ल पड़थे, गाड़ी नहीं जावे, पैदल, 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 पैदल आत। और देखो धान के बाली। ए सामने जावत हे हमर परिवार के चश्मो चिराग महाराजा सुभाष चंद्र मुंह छुपाते हुए। और ये आगे देखो धान के बाली कितना सुंदर लगत हे। एकर आगे मैं व्लॉग नहीं ले पाहूँ कुछ कारण से, त अभी के लिए बस इतना ही। आप सब मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो।